वटे रमता रे। ए भाई रमता पांडवां री पोळ्यां माय। निस दिन हारे वो केरुड़ा कोनी जीते रे। रेवे पांडवां री जीते सवाई। हरि ओ नारायण या में शरणो है सांवरिये को रे। कृष्ण चंद्र भगवान की जय हो। तो अब केवे है। अरे। तो आ केरवां और पांडवां रे। वाह। हमेशा युद्ध होतो। आपस में। आपस में हार जीत रो वो पासो खेल्या करता। अरे। उणरे मायने रे हमेशा आर लड़ाई होती। तो एक समय री बात। वाह। राजा दुर्योधन मन में विचार कियो। करियो भाई। के भाई रोजीने को रोजीनो कांई खेलनो। हाँ, एक दिन में पापो काटो। आज त्रेते जुगां रो खेल एक पलक में खत्म कर दो। कर दो भाई। तो जिण टेम रे मायने बोले, अरे। आज सभी भाई इकट्ठा हो। आहा। और पांडवां रे द्वारे चालां के। चालो भाई, भेळा होने। हाँ, तो देखो ता हगळा ही भेळा होई परा। ए लो। पांडवां रे मेल रवाना होया। होया भाई। सुबह रो टेम हो। ए, बेगो। भियो पांडु घरे बारे निकलियो। निकलियो ऐसा दातन करतो। अन देखो हगळा ने देख्या भेळा। ए, ए, गोटे। भेळा देख परो न मोळो पड़ियो थोड़ो। ए, बिल्कुल। के कदी 15 आवे, 20 आवे, 25 आवे। आहा। आज तो हगळा ही भेळा। और होई। आज आंरे मायने एक आध री टिकट कटगी दिखे। ए हे, जणा आवे। हाँ, तो देखो अब भाई अर्जुन ने केवे हो, देख परो ने कई बातां बणे है। अतरे जोड़ भाई भीम जी हमें बोले रे भाई बोले रे। अबे रे सुण ले नी अर्जुन बीरां बात। 108 पोळियां रे मायने आवे रे, आवे रे भाई। भाईड़ा कुण कई गयो रे समाई। नेम मासी रे जया बीरा तो के ही दे रे। आपां रे चालां संपाड़ रे माई। हरि ओ नारायण अब भाई शरणो तो सांवरिये को रे। कृष्ण चंद भगवान की जय हो। अब केवे। अरे। हाथ जोड़ने भियो पांडु बोले। बोले भाई। अब सुण अर्जुन भाई समाचार। बात। कर कर अभिमानी देखो कई नर खपगा, वांरा रेवे नी नाम निशान। निशान। आज की न की आपां रोळो होवेला के। वाह, हूँ भेळा ना। हाँ, तो देखो, पहले हमजाओ के आपां। ए, ए, ले लो घोटो दूजो हाथ में। नहीं तो आ बात है, एक बात और है बीरा, मने बेम आवे आंरे मायने एक आध खत्म हो चुक्यो के। पाणी आड़े हालनो पड़ी। हाँ सा, पर मासी रा जाया भाई है। ए हे। लड़ता भिड़ता तो उम्र ताई आया। आया भाई। पर आज 2 मिनट साथे जरूरी। हाँ, बैठो। तो जिण टेम में अर्जुन इतनी बात सुणी न वो भी जरा बहुत बिलको पड़ियो। पड़ियो, लियो धनुष बाण हाथ में। हाँ सा, अने देखो तो आए परो ने देखे तो सारा राजी खुशी हवे कूदता। ए, नाचता। अने भिये पांडु ने बोले रे बीरा, थूक थारे मुंडे मुं। ए, ए। तू के एक आध चाल तो रियो। कोई कोनी चलियो है। ए तो हगळा ही राजी खुशी आवे बिचारा। ए, बियां रा जोगा है। हाँ सा, तो जिण टेम रे मायने। वाह। अर्जुन भाई देखो भाई भीमजी ने केवे है। केवे भाई। अभिमानी कदी नहीं करनो। करना। अतरे जोड़ राजा अर्जुन या में बोले रे भाई बोले रे। अबे सुण ले नी बीवड़ा म्हारी बात। कर कर अभिमानी कई नर खपगा रे। बीरा रेवे नहीं नाम निशान। हरि ओ नारायण अबे शरणो है सांवरिये को रे। कृष्ण चंद भगवान की जय हो। अब केवे, अरे। हाथ जोड़ने अर्जुन बोले। बोले। अरे सुण भीमजी समाचार। बात। कर कर अभिमानी कई नर खपगा। हाँ, धरती में। बांरा नहीं रिया नाम ही निशान। तो फिर आपां रे साथ हमेशा कृष्ण भगवान है। वाह। उल्टो कदी नी बोलणो, अभिमानी कदी नी करणी। सुबह सुबह फेर। हाँ सा। तो जिण टेम रे मायने भीमजी बोले, बीरा थने ठा कोनी, थने दिखे कोनी, कठी मंडली रे बीचे लियां बेवे। बेवे है। एक आध रो टिकट कटगो आज। वाह। तो देखो तो अबे सारा ही पांडवां रे मेल रे नेड़ा आ जावे। आवे भाई। 15-20 पांवडा दूर रिया। ए लो। अने देखो ता वो तो एक कृष्ण भगवान की कुदरत थी। एड़ीज। अब देखो ता केरवां रा पग पड़े कठी नी, मेले कठी नी। ए लो। सारा ही डिगणा चालू होया। एहे। तो द्रौपदी ऊपरूं मेल की खिड़की खोल निंगे करे। वाह। के देखां नीचे मेल रे नीचे रोळो केरो है। कीकर भेळा व्या है? हाँ, तो हगळा ने आ डिगता ने देख्या। वाह। अने देखो इणी जगह एक शक्ति खारो सवाल केवे। केवे भाई। अरे कांई गिरे मोल लेवे ने कांई बात बणे है। उठ बचन शक्ति द्रौपद बोल्यो रे। केरवां चाल्या पिताजी री चाल। आंधा राजा आला रे, आंधा ते जलमगा रे। ऊभा भीत बचीड़ा खाई। पांडवां री पेड़ी सांवरा पार लगाओ रे। पांडु अमर होया रे कुळ रे मां। हरि ओ नारायण यादे शरणो है सांवरिये को रे। कृष्ण चंद भगवान की जय हो। अब केवे, अरे। कुट वचन शक्ति द्रौपद भाख्यो। भाख्यो। अरे केरुआं थे चाल्या पिताजी री चाल। चाल। आंधा रा जाया थे आंधा जलमगा। वाह। ऊभा भींतां बचीड़ा खावो। हाँ सा। तो जिण टाइम में कई रे शब्दों कानां नहीं पड़ियो। पड़ियो भाई। केरवां रे मायने राजा दुर्योधन हो। ए, मोटो। हाँ सा, उणरे कानां पड़ियो। पड़ियो के भाभी कई क्या है? हाँ। तो जिण टाइम में अरे। अब देखो सुणता टाइम लागी एड़ी की चोटी, चोटी की बिरून में जाता झाळ उठी है। थारी भली हो जा, मने छतरी नो सवाल। ए हे। लारले भायां ने कह रिया, कांई कियो, कोई रे कानां पड़ियो? हाँ, कई नाचो यो गेला जूं, भोंग पियोड़ा जूं। लारला भाई हगळा एक मुंडे बोले, तू आगे कहता ही बेवे। वाह। थारे थकां ने म्हे निंगी क्यों राखां? राखां, राजपाट थने हमळायो। तो अब देखो राजा दुर्योधन बड़ो गुस्से में होयो है। हाँ, क्यों करी राती? अन कांई देखो ता द्रौपदी रे सामो जावे। ए, मूंछां ताव देने। अन एक सवाल इने केवे है। दरदे माय राजा दुर्योधन बोले रे, अब बोले रे। अब तू सुण ले नी द्रौपद नार। मोड़ मिजाज ये सभा में थारो मेटूंला ए। जदे जाणी दुर्योधन माने रावे। भर भरे मुंडा ये अबला कई बोले ये। कृष्ण चंद भगवान की जय हो। अब केवे। अरे। दरद माय राजा दुर्योधन बोले। बोलियो भाई। सुण ले शक्ति द्रौपद नार। नार। मोड़ मिजाज थारो सभा में मेटूंला। मेटूंला। जक दिन मने जाणी दुर्योधन राव। राव। आज हूँ तीसरे दिन म्हारी सभा में ले जाऊंला। ए लो। अन देख ले थारो चीर खेंचूंला। कपड़ा हीन करूं। हाँ, म्हारा भाई सारा ऊभा। ए देखी। जद मैं पेट भर अंजल लेऊं, नहीं तो अंजल भी नहीं लेऊं। आज भूख हड़ताल। हाँ सा। वाह। द्रौपदी हंसी राजा। वाह। दर्शणां रा ही फोड़ा पड़े। इने मुंडे मसूरी दाल। दिन हो, वाह संवर जी। तो अब देखो। अरे। और राजा दुर्योधन आपरे भायां ने सभा ने ले सारा ने साथे। आहा। पाछो रवाना होवे। होवे भाई। जिण टेम में शक्ति द्रौपदी केवे, एक शब्द तो सुणता जाओ म्हारो। जावो किन की। हाँ, तो कांई केवे आ। वाह। धरती तो लेवो म्हारा भीम जी अबे देवर रे। चाले बाण अर्जन कय दूट। धरती तो लेवो म्हारा भीम जी तो देवर रे। चाले वो बाण अर्जन कय दूट। पांच पुत्र माता कुंता रा जाया रे। मैं तो फेरे ना भारत में पाछी फूट। हरियो नारायण अबे शरणो है सांवरिये को रे। कृष्ण चंद भगवान की जय हो। अब केवे। हरीश। धरती तो ले म्हारा भीमजी देवर। देवर। चाले बाण अर्जुन का अदूठ। अदूठ। एक बाण में लाखां री माता ठंडी करे के। करे भाई। धरती तो ले भीमजी देवर, चाले बाण अर्जुन का अदूठ। अदूठ। पांच पुत्र माजी कुंती रा जाया, नहीं फेरे रिण भारत में फूट। हाँ सा। वाह। एड़ा एड़ा धरती रा दावा बेटा म्हारे लारे। लारे। तू के चीर खेंचूं। ए हे। राजा दुर्योधन बोले, राणी, आज तीसरे दिन थारे दावा नी देखणा है। वाह, माथो नीचो करे के नहीं? हाँ सा। अब सब भायां ने ले परो न घरे गयो। गयो भाई। अन देखो सारा ऊभा है। और राजा दुर्योधन हाथ जोड़ कईं केवणे लागो भायां ने। लागो भाई, भाइयों ने, भाई बिना गाइड किसकी? हाथ रे जोड़ राजा यार दुर्योधन बोले रे। अबे रे सुण लीजो भायां म्हारी बात। पंडवां ने हराए परदेरी नारी लावां रे। नीतर दूंला म्हारी देही ने जलाई। हरियो नारायण अबे शरणो है सांवरिये को रे। कृष्ण चंद भगवान की जय हो। अब केवे। हरीश। सभा देख राजा दुर्योधन बोले। बोलिया। सुण लीजो भायां समाचार। हाँ। हाँ, मैं कहूँ जकी हुण लीजो। कान खोल ने। तीसरे दिन राणी द्रौपदी ने आपां रे घरे लावणी है। लावो भाई, पांडवां रे महल हूँ। और मैं चीर खेंचूं न सारा ही आप ऊभा ताड़ियां पीटजो, नसजो। दिन हो। तीसरे दिन आ बात बण जावे तो बड़ी आच्छी बात है। नहीं तो आ देख लो, मैं एड़ो ही कोल कर लियो, आत्महत्या कर खत्म हो जाऊं। मरूं बेमौत। दिन हो। इतनी बातचीत बेटा घरे बीती करे आपरी। ए लो। इतने में सुगनी नाम वारो कपटजीत मामो जी पधार गया। पधारियो मामो। बे आए परा न बोले, रे भायां, आज भेळा होन घणा बैठा नी। ए, बैठो हूँ मायरे वालो, कईं विचार है? हाँ, दुर्योधन उठ परो न हामो दौड़ियो। दौड़ियो भाई। धनवाद है मामा, मैं आप कने आयो, आप पधार गा। वाह। तीसरे दिन मामा राणी द्रौपदी म्हारे घरे आवणी। सही है। मैं चीर खेंचूं न आप सारा ऊभा देखो। वाह। तो मैं जिंदो रहूं, नहीं तो आत्महत्या कर मर जाऊं। मामो जी बोले, टेम हारू हो भले खत्म वे चीजां अठे आवणी थोड़ी है। वाह। हाँ, घणा ही देख लो ता, और बठीने वे पांच ही है। तो ही थारे उस्ताद है। हाँ, पर वे सती है। वाह, कर देला थारी गति। हाँ। अब वो पगां में पड़े, मामा, कोई विधि नहीं तो मैं खत्म हो जाऊं। हाँ, कर कीं उपाय। हाँ सा, तो जिण टेम रे मायने कपटजीत केवणे लागो आने। लागो भाई। एक विधि जीत सको के। म्हारे रे हाडक्यां री सरांत बणावो रे। थे तो रे रमजो पासा रे वाली सारे। यूं कर डाव थारो आवेलो के रूड़ा रे। जदे जीतोला परदेरी नार। हरियो नारायण अबे शरणो है सांवरिये को रे। हरचंद भगवान की जय हो। अब केवे कपटजीत। हाँ। इण विधि में आप खेलोला जद राणी द्रौपदी ने जीतोला। जणे पावो। अर नहीं तो बा शक्ति है भाई, थारे घरे नहीं आणे री है। हाँ, क्यों माथा फोड़ी करो? हाँ, एड़ी कपट चलाओ तो वा आ सके। वाह। दुर्योधन बोले, मामा जान थारी जाए, काम म्हारो बण जाई। बण जाई। हाँ, देसी घी में लारे भंडारो ठपकार अमर नाम कर देऊं के। कर देवो, हेंगन जिमाओ। हाँ, तो देखो मामो जी मन में विचार कर लियो के द्रौपदी तो आवणी अठे। तो अठीने कई राजा दुर्योधन देखो अपने मामे ने खत्म कर परो। आहा। और सारा बणा परो ने देखो सारा ये केरुड़ा बड़ा खुशी में होई परान पाछा रवाना होया है। होया भाई मेल। हाँ सा, जाय परान आवाज लगाई, पांडु बारे आया। ए लो पांचू ही। हाँ जी, आय परान बोले को भाई कई काम पधारिया? के काम कई रोजीने रो कई झगड़न रे। हाँ। त्रेते जुगां रो खेल आज पलक में खत्म कर देणो है। कर दो भाई। या तो थां जीत जाओ या मैं। वाह। केता टेम लागे, एक कानी पांडु विराजमान होया, एक कानी केरू बैठा है। अब देखो पहलो पासो अर्जुन के हाथ में दियो है। दियो भाई। अब वो खेल चालू करे जा पहली दुर्योधन हाथ पकड़ियो, ठहर भाई। हाँ। पेन और स्टाम्प थारे हाथ में ले ले। किनकी करो लिखा पढ़ी। हाँ, तो कई लिखावे हो? हाँ। के पहला तो आ लिख ले। केरू हार जा तो सभी राणियां रा धणी पांडु बण जा। वाह। और पांडु हारणो सिर्फ राणी द्रौपदी रा धणी केरू। दीनो। और हारे जको सगस 12 साल बनवास, 13वीं साल गुप्त, 14वीं साल पाछो आय परोन भाई रामा सामा करेगी। करे। और बिचे पतल जावे जाने कृष्ण भगवान की आण। एक देखो इतनी लिखाई लिए। हाँ जी। अन अब देखो ता राजा अर्जुन ले भगवान कृष्ण को नाम पासो चलावे ने कई दूजे पासे में आने पांडवां ने दिखणो बंद हो जावे। वे भाई। केली रे पासो राजा अर्जुन चलायो रे। अबे होईगी दूजी री तैयार। तीजे में दाम अबे आयो है केरुआं रो रे। ए तो रे जीत्या परदी वाली ना। हरियो नारायण अबे सरणो है सांवरिये को रे। कृष्ण भगवान की जय हो। अब केवे, अरे। पहलो पासो अर्जुन चलायो। चलायो भाई। अबे हुई दूजे री तैयार। तैयारी। यूं करे ढाम देखो दुष्ट आयो केरुआं रो। वाह। ए तो जीत्या परदे री नार। नार द्रौपदी ने। हाँ जी, पासा सांट परान खड़ा होया है। ए लो। अब सारा खुशी में होया। लाओ भाभी ने नेड़ी। हाँ, राठी ने देखो ता पांडु तो छाजा नी छिया बैठ गया है। वाह, बिलखा पड़ने। हाँ जी। अबे कई राजा दुर्योधन देखो हो गुस्से में। शक्ति रे मेल पधारे। पधारे भाई। अने कई केस पकड़ी नीची लावे है। दरद माय राजा दुर्योधन जावे रे, यो जावे रे। अबे जावे शक्ति रे मेल, जटा पकड़ रानी ने नीची लावियो रे। भाई रे देखो कुदरती री खेल, पांडवां री बेड़ी सांवरा पार लगावो रे। कृष्ण भगवान की जय हो। केवे है? अरे। दरद माय राजा दुर्योधन चाल्यो। चाल्यो भाई। गयो शक्ति द्रौपद के मेल। मेल। जटा पकड़ देखो शक्ति ने नीची लायो। लायो भाई। आज देखो एक कुदरत का खेल। तो जिन टेम रे मायने नीची लावता टेम लागी, केरू सारा ही धोळा होया। होया भाई। मरियोड़ी किसारी रे कीड़ियां धोळू होवे ज्यूं। ज्यूं। अब देखो ता केरवां रो हाको कोई नी सुणे पांडवां रे मायने। वाह। बियो पांडु निजर भर देखियो है। देखियो भाई। अन देखो घासलेट रो पीपो बबके ज्यूं बबकियो। अन खड़ो होयो जिण टेम में चारूं भाई हेंठो पकड़ियो। पकड़ियो, युधिष्ठिर जी दूजा। हाँ, तो केवे देखो अर्जुन भीम जी ने। हाँ। बबको मती म्हारा भीम जी दाणू, बबक्यां होवेला मोटी हाण। हाण। आपां आण में बंध्योड़ा। ए है। आण तोड़ियां ठीक नहीं रेवे। वाह। भीम जी बोले रे तो आण में बंध्योड़ा हो तो थां चार हो। मैं तो हूँ कोनी। हाँ जी। बंधो खुलो चारूं मेरूं। भीम जी बोले मने बात तो बताओ, कांई बात रोड़ा रे थाने। सिर्फ 5 मिनट री छुट्टी दे दो। ए लो। कोई ना नहीं, कुसारो देवो कांई। वाह। एक कुपति केरी ठोकूं नहीं। वाह, एक में मेल दूं प्याळ में। हाँ साहब। तो जिण टेम में अर्जुन बोले, ओ तो मने विश्वास है थारो। वाह। पर भगवान की आण नहीं तोड़ां। तोड़ां। द्रौपदी बठीने ज्यादा दुखी हुई है। ए लो। वाह भगवान। भीम जी आवे जका ने हेंठा पकड़ लिया। पकड़ लिया चारूं ही। हाँ जी, अब करूं कांई प्रभु, आज म्हारी देखो इज्जत जाय री है के सभा में। तो आ मन में विचार करियो, पाछी एक विनती भीम जी ने ही करां। करां। ए ही आपां रो लार छुड़ाई के। वाह। तो कांई केवे देखो द्रौपदी भीम जी ने। अरे। हाथ रे जोड़ राणी द्रौपदी बोले रे, अब बोले रे भाई। वाह जी। अबे सुण लीजो भीम जी म्हारी बात। मन चाया काम बैरियां रा पूरा होवे ओ जी। ओ कांई बणगो करमां रो जोग। पांडवां री बेड़ी सांवरा पार लगावो रे। कृष्ण भगवान की जय हो। केवे है? अरे। हाथ जोड़ने द्रौपद बोले। बोले भाई। भीम जी, आज मने हंसे सभा रा लोग। लोग। मन चाया काम देखो आं दुष्टियां रा पूरा हुए। हुए भाई। ओ कांई बण्यो करमां रो। हाँ। एड़ो जोग आज ओ कांई बण्यो के। बण्यो भाई। भीम बोले छोड़े कोनी, मैं करूं कांई। वाह। चारूं भाई औरूं हेंठो पकड़ लियो है। पकड़ियो भाई। जिण टेम में द्रौपदी बोले, इने भी रीस आई थोड़ी बहुत। वाह। के आने भी कोई खरो सवाल किया बिगर नहीं आवे। आवे चारूं ही। तो बोले, माता कुंती रे पांडवां क्यों जलमिया? जलमिया। क्यों मारी इण धरती ने भार? भार। मोटी मोटी बातां भायां रे भेळे बैठा करो, थारे भरोसे रेगी द्रौपद नार। नार, नहीं तो करतो आपरो इलाज आपे ही। हाँ जी, मैं तो थारी बहुत बड़ाई करी यांरे सामने के। वाह, इण कारण तो करियो ये काम ही। जिनो तो अब केवे। अरे। अर्जुन। वाह। मरियोड़ा ने राणी अब मत मारे, म्हारे बेवे छुरियां रा घाव। घाव। चालेला बाण रिण भारत के मांय, जद लीजे पांचां ने जाण देख। हाँ। आज म्हां भगवान की आण नहीं तोड़नी चावां। बस, बात इतनी है। हाँ सा। ने म्हारे तो भीम पांडु एक ही घणो के। ए हे, जाए मार कटियोड़ा पतंग है जो है। तो जिण टेम में अब द्रौपदी पूरी दुखी हुई। ए हे। अठीने दुर्योधन जी बोले, देख ले, हाँ। 14 साल तक राज म्हारो। म्हारो। तू म्हारी। ए हे। कोई सगे से आंख नहीं मिलार देख सके। वाह। अन क्यों बीनतियां कर खोटी होवे। होवे। जल्दी चाल, 3 दिन होयगा, मैं रोटी भी नहीं जीमी के। हाँ, कर हाथों जिमा मने। हाँ, न देख ले, थारे हाथों करन जिमा आपको जी। हाँ। अब धक्का धूम दे परोन द्रौपदी ने लेगो आपरी सभा में। वाह। और देखो, द्रौपदी बड़ी दुखी हुई है। ए हे, आंखड़ो टिपा। हाँ सा। अब देखो, दुर्योधन बोले, राणी रोयां राज नहीं मिलेला। मिले। तू मोटी मोटी बोलती। ए, आज कीकर रे? और आज इतनी बिलकी। वाह। म्हाने जूं जताई कोनी जाणती। वाह। तो देखो, केवणे लागो अब। हाँ। तेरे ये पांच पति बलवान थे, कां गया धरण तोलणिया। तेरे ये पांच पति बलवान थे, वो कां गया धरण तोलणिया। अरे पांचां री नार बड़ाई तू करती, ये म्हास्यूं नार कदई नहीं डरती। अरे पांचां री नार तू बड़ाई ये करती, म्हास्यूं नार कदई नहीं डरती। आए अब क्यों नैण नीर से भरती, अब क्यों नैण। धन दरबार में तेरा कौन बंधन तोड़निया, तेरा ये कौन बंधन तोड़निया, तेरे ये पांच पति बलवान थे, वो कां गया धरण तोड़निया। अबे कां गया बाण बली अर्जुन का, राकस मार तो सब बन बन का। वो दल में कबू न हारतो, वो दल में कबू न हारतो, ये वीर सिर पर हाथ किशन का, वीर सिर पर हाथ किशन का। तेरे ये पांच पति बलवान थे, वो कां गया धरण तोड़निया। कूड़ कपट की बाजी लाई जद हार गए तेरे ये पांचों साईं। अरे आं पांचां ऐसी गम खाई, आं पांचां ऐसी गम खाई में बेटा सोच विचार के म्हारे बाकी नहीं है मरण में, म्हारे ये बाकी नहीं है मरण में। तेरे ये पांच पति बलवान थे, वो कां गया धरण तोड़निया। पांचू पति तेरे छुप कर रह गया, जैसे चंद्रमा गिरण में गया। अरे वेद व्यास भारत में के गए, वेद व्यास सुखदेव ने कथा विचारे के वो शंकर ध्यान धरणिया, वो शंकर ध्यान धरणिया। तेरे ये पांच पति बलवान थे, वो कां गया धरण तोड़निया। हाँ भाई। हाँ। कैसेट किसी खरीदनी? वाह, टारगेट मार्के री। टारगेट मार्के री। वाह। कैसेट खरीदजो भाई, बहुत अच्छी कैसेट है। हाँ, टेप रिकॉर्ड चोखी बोले। बहुत अच्छी बोले टेप रिकॉर्ड में। घर में बजा पड़ोसी हुणे। हाँ जी, कैसेट खरीदो तो टारगेट मार्के री। वाह।